गोर लागता नी काका। खुश रह मस्त रह बैठ। कैसे कैसे इतना धूप में उइल हुओ का बात बा काका हाँ हम ऐनी ह बिहारी विद्या सीखे। झुंझारी विद्या सीखे जी हाँ। झुंझारी विद्या कहा हो हम तो आज तक ना जननी है ना सुननी। आप तू इतना धूप उइल हुओ झुंझारी विद्या सीखे खातिर हम रात दिन अपना दोस्त के लगे जाइले आइले उठिले बैठिले हमन बुझारे लेकिन आज तक हमरा के बुझारी विद्या के बारे में ना बतौले। काका तू इतना दिन से वहाँ जा तारा आव तारा खा तारा रह तारा अभी तक ले भुंजारी विद्या ना सीखला। नाम तो तहारा मुंह तो सुनत नहीं। ए हम सुनली है कि बहुत खतरनाक होला हो भुंजारी विद्या। अभी तो चल रही कि हम चला ना। चलो बड़ा धूप ये खाई जाई चाइना से कल जाई हाँ। और जो बुझारी विद्या सिखल जाई चला सीख चलो चला चला। इतना धूप में बड़ा प्यास लगल बा। हाँ तुम प्यास के मारे जान जाता। प्यास तो हमरो लागल बा काका। हाँ आज चलो तो कोई कोई पियली चाय पियली पानी पियली चलो। चली दरवाजा तो बंद बा हो। का तो हम हटाई ना खोल दी। ए यार बारा हो। हाँ बानी। ए खोलो मोर तनी बा धूप बाई धूप में काई में से काम बाई को। अच्छा अच्छा आ गई आ गई। जल्दी आगे जा बैठी खोली। लोग हम आओ के तेरी बात में बानी ठीक नु। ठीक बा जाई चलो हो आई चलाओ यार आओ आई बैठो। बाप बाप रे रे बाप। बाप गर्मी से तो हालत खराब हो गई पसेना पसेना हमनी को हो गई सोन। हाँ कही बैठो, बैठो। बैठो तानी। हाँ चलो बैठो। अरे आओ तानी गइल बनी बाथरूम को है। का गर्मी लागता। कमती घाम भइल बा। बड़ा बा। हाँ, तो आगे लो लो। हाँ प्रणाम हाँ। प्रणाम अरे प्रणाम। भाई लइका तो चिन्हत नहीं करे के कहां का होई। अरे घरवा के बगल में घर बाई करो। अच्छा अच्छा भेंट कर हमर सैल बा। अरे अरे बड़े कुछ काम बाई करा बुझारी विद्या सीखे के बा हमू ना सीखे ना चल हमसे बतेबे ना बनी कि बुझारी विद्या हो का रात दिन लग हम आई खाई बैठी उठी। हाँ अच्छा तो ये माने ई बुहारी विद्या सीखे जो रे। हाँ जी हम भुंजारी विद्या सीखेला आइल बानी। अब तू हमर इतना दिन से आवत तर जा तर खा तर फिर आज ना सीख ले रहलो। आज हम कहाँ से हमें बतौले कहाँ वाली बात कह कि बुझारी विद्या को समझ लगा होगा। तो पैसा चाय नाश्ता पहले होखो। हाँ बा गर्मी बा धूप तो बा। मुंह बैठे तानी। हाँ बैठ। अब भुहारी विद्या जन बान ओकर क्लास ना होला ना अनुभव के चीज हो। थोड़ा सा दिमाग खर्च कर दिया जाला भुहारी विद्या हो गई। खैर कोनो बात नहीं है। आज बड़ा तू तो हमारी यारे होगा हाँ हई वो नया लड़का बा। कहे का मतलब बा कि गर्मी बड़ा ज्यादा पड़ तो हो जाते गर्मी बा। इमे भुहारी विद्या भी सीखे के बा। तो ठीक बा हम भुहारी विद्या सिखाए। पहले शरबत हो जा कि शरीर तरावट हो जा। मंगाई मंगाई। हाँ बहुत शरबत मन पी करता लोगी हमरो। ठीक न माली बहुत दूर से भुहारी बहुत दूर विद्या से। सीखे आइल बड़ा लोग ये धूप में। ये धूप में प्यास लागल बा तो अपने। शरबत पिया नहीं रोलन हाँ के। तो हम पियाई शरबत। ठीक बा बाबू कहीं 3 गिलास तनी बढ़िया शरबत बना के बढ़िया से चीनी डाल के आ तनी ली आवा तो आवा तनी बाबू। पियाओ जाओ। आवत तानी। बता ठीक देखी आ गई लड़का हमारे लेके आ गई छोटका हो अच्छा बड़ा होशियार हो। हाँ। ये तो भुयारी विद्या ये रोने का बता दी। अच्छा हाँ देखी ना बताई रोगा भुयारी विद्या पूरा एक जग शरबत बनवला बा। बाबूजी हाँ ली और पी के बताई कितना में चीनी बा। अच्छा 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 दो आयो सब ढारो।
पी ली ना। हाँ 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 बाप हो बाप यार का तार के इतना दिन हमारे संगे रहत रहा हमार खून होके भाई अभी लेना सीखल अरे रुकी महाराज बाप रे बाप इतना चीनी डाल जाला हैं बाप रे बाप जा पानी डाल के लिया उसमें इतना है रहे तो गिलास ये रहे हम तो अब तो क्या करी हम तो पी ले पानी लिया फैन पिया ढेर चीनी रही में यही यार का अपनी पी ले लो हाँ हमनी के बराई वापसी को दलो का बात सुन ली है चीनी ढेर रहल इहे से कुछ कहता नहीं इनका ना ना कुछ ना ना कुछ ना कुछ ना आपने आपस में बतिया रहे सुन बाबू लियो अब इस सब के भुइहारी विद्या सिखाए बा हमरा बस गिलास भर गई रुक जा घबरा मत नहीं रुकी बाप हो बाप बाप यार क्या यार तू तो माने गजब आदमी बड़ा यार कितना चीनी अभी बा अभी बहुत मीठ बा एमे पानी और ही डालो आ तब लेके आवो जा ये जी ये जी हम ही तो मीठे पियल जा सन का कहला बार हमार तो अपने शिकायत बुझाता कुछ कहता नहीं इनका ना ना कुछ ना ना कुछ ना कहता कुछ ना। अरे शरबत पी लेनी बड़ी तवाई बा गर्मी के मौसम बा अरे वो तो बात बा और हाँ, पसीना आओ तो छूटता शरबत आओ था पी लोगे हम पियाम शरबत रोलिंग के ओकर बाद सब बुहारी की तरह सिखाए हम लोगन के ठीक बा काका हम तो बहुत मीठा पिए लिया बाबू लिया आवे तनी से हाय देखिए आ गया बहुत पानी डालने बा यास बहुत लागल कि ना बहुत ज्यादा लागल बा। बाबू एक काम करो दुगला शरबत पी ले बानी चीनी आला एक काम करो ई हमार के रहे दो ठीक बा ये सब के दो ठीक भर के दो अरे बाप इतना दूर से तो आई बा शरबत पिए भर के दो चली पी लोगी ना जा तू जा काका हम के कोई मीठा नहीं खे अरे तो हमरो नहीं खेलो को तो कुछ बुझाता नहीं खेई लगा स्वाद का पनीर निकल बा तो लागता कि वो चीनी वाला पी ले बारा अपना लोग ले सिर्फ पानी लेकर आएगा हाँ? अरे मत कहो हमरो सबके होता है कि पानी सारा पानी है खाली बाई पानी बा ही ऐसा नहीं लगता पानी बा काला कमी के पीला रही कुछ बात बा कुछ कहता है इनका हमारा कुछ ना पी शरबत पी लोगी हाँ शरबत पिया हाँ पी ली बहुत नीमन बा हाँ पी मीठा भी बहुत बा बोलो पी बस हो गई हो गया मेरे सब हाँ बहुत बढ़िया हो गया तब और सब आगे सब बताएंगे लोगी और इन्हें ऐसा कि कुम्हारी विद्या का सीखे के बा हम आज तक रोले गई नहीं को बरोई नहीं ताले को बरोई नहीं हे भगवान अभी तक ले भुइहारी विद्या ना सीखने लोगी माँ अरे यह भुइहारी विद्या हो कुम्हारी विद्या हो चीनी वाला शरबत हम पी लो नहीं हो रोली के पानी पिया दो नहीं हो इहे हाँ ये भुइहारी विद्या अब जाई लगी रो लगी ना तू ही बेचार रहो दादा ना तू ही बेचार रहो कि भुंजारी विद्या सीखे चले के सिखलो ना भुंजारी विद्या है हम का जाने लिख भुजहारी विद्या ऐसा नहीं होला ये भुंजारी विद्या कहतो नहीं ये भुंजारी विद्या हो यार तब खाना खा के बेरा भइल बा ना ना रह दिया बहुत टाइम होता खाना ना खा लोगी ना ना खाना उधर पुनी के भोज सीख लेली हाँ। जौन सीखे के रहे हां शिकायत में मैंने लिखे ना नहीं ना कौन से लगे है नाम लोगी हाँ। ऐसे हम कोनो शिकायत नहीं खे फेरू और ही भुइहारी सिखा बा ना भाई चलता नहीं हो गई चलता नहीं अच्छा। पर बहुत सारा खुश रहे कि खाना बनवाई ना ना रह दिया देखी खाना में खिया दी चिवड़ा तो हलाई नहीं खाए अगर दही रहे तू तो चीनी कीन के हम जरूर खिया दी तो के ना ना काहे के रे तो कोस हमरा घरे आइल बानी अतिथि दियो भवो
आओ भाग हमार, लेकिन हम का करी, घर में दही हलई नहीं खे, चिवड़ा अगर रहित नु तो चीनी हम किन के रोन के खिया देती। ठीक बा, जाइन ठीक बा, चलो तानी। ठीक बा, ठीक बा। ठीक बा। चली काका चली। चल कैसन रहल भुजारी विद्या देखली काका? काका जुड़ा गइला। अरे मत कहो, अपने तो 2 गिलास पी ले लो, हाँ हमनी के बड़ा पूरा धके पानी मिला दे दो, अब ले कहता कि पियो लोगी। अपन अनोखा बिहार के तरफ से हम सब कलाकार आप श्रोता भैया लोग के प्रणाम नमस्कार गोर लगिले। बस हमने के अपन अनोखा चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर करें लोगिन, और कॉमेडी अच्छा लगे तो जरूर शेयर करें लोगिन।